गीता, चल ना यार, का करत हस? खाना वाना दे के इरादा हे कि नहीं आज? हाँ यार, खाना दूं करके उतरत रहेंव, देख ना, पायल ह साड़ी में फंस गे हे भाई। अरे यार, छोड़ ना यार ओला, चल ना पहली खाना दे, भूख लगत जोर से। अरे, टूट गे यार, ए दे। हो गे ना, कर देस काम। चल अब पहिन जा ओ बड़े वाला, चौड़ा वाला ला। ओतेक मोटा ल कोन पहिनही यार घर में? त कइसे करबे त? दूसरा ले दे, नहीं त बनवा दे दई। हैं? अच्छा फायदा मारे ते। तब बिना पायल के अच्छा नहीं लगे ना, देख कइसे दिखथे। अब ओला का बनवाबे यार? पैर कइसे दिखथे? का बनवाबे ते? कल चल नया ले ले, चल। हाँ, चल नया ले ले। त जय जोहार संगवारी हो, आज गीता बर पायल ले बर हमन आ गए हन शिव ज्वेलर्स, जो हरे पिपरिया साजा वाले साहू जी के दुकान। यहाँ आप मन ला हमेशा सोना चांदी के भरपूर वैरायटी के साथ एकदम नवा नवा डिजाइन के ट्रेंडिंग ज्वेलरी ही मिलने वाला है। अउ ये हमर रामनगर रायपुर के सबले विश्वसनीय दुकान घलो हरे। त सबले पहिली हमन देखेन गीता बर पायल, जेमा बहुत सुंदर सुंदर डिजाइन रहिस संगवारी हो, जइसे कि आप मन वीडियो में देख सकत हो। मोटा पतला फैंसी जइसे पायल आप मन ला चाहिए, यहाँ मिल जही। फिर भैया मन हमन ला दिखाइस मंगलसूत्र के एकदम यूनिक अउ प्यारा प्यारा डिजाइन। अउ नेकलेस में भी आप मन ला फैंसी प्लस रेगुलर डिजाइन के साथ कम वजन, ज्यादा वजन, जइसे आपके रिक्वायरमेंट है वइसे आप मन ला मिल जही। साथे साथ आप मन ला रानी हार, कंगन, इयररिंग्स, चैन, टॉप्स, अंगूठी, फुल्ली, सुई धागा पैटर्न, कान के अउ झुमका में भी भरपूर वैरायटी अउ डिजाइन मिल जही। फैंसी करधन मिल जही, जेमा आप मन ला एक ले बढ़ के एक डिजाइन मिल जही। एकर अलावा लच्छा, पैरी, चांदी के बर्तन, लड्डू गोपाल के श्रृंगार, लइका मन बर लॉकेट, ये सब आप मन ला यहाँ मिल जही। त गीता के तो पायल लेवा गे संगवारी हो, अगर आप मन ला भी नवरात्रि, दशहरा, दिवाली के शुभ अवसर में सोना चांदी के खरीदारी करना है, त एक बार जरूर विजिट करहू शिव ज्वेलर्स में। एकर लोकेशन है गोपाल नगर, कोटा रोड, गुलमोहर पार्क पेट्रोल पंप के बाजू, रामनगर, रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।